قال ألم أقل لك إنك لن تستطيع معي صبرا चयाई मूं तोखे न चयो हो त तूं हरगिज़ मूंसां गॾु न रही सघंदे। قال إن سألتك عن شيء بعدها فلا تصاحبني قد بلغت من لدني عذرا मूसा चयो जेकॾहिं हिन भेरे खां पोइ मां तोखां कंहिं शइ जे बारे में सवाल कयां त पोइ मूंखे गॾु न रखजांइ, बेशक मुंहिंजे तरफ़ खां तुंहिंजो उज़र पूरो थी चुको आहे। فانطلقا حتى إذا أتيا أهل قرية استطعما أهلها فأبوا أن يضيفوهما فوجدا فيها جدارا يريد أن ينقض فأقامه قال لو شئت لاتخذت عليه أجرا पोइ ॿई हलिया एसि ताईं जो जॾहिं हिकु ॻोठ वटि आया त उन्हनि ॻोठाणनि खां खाधो घुरियाऊं। उन्हनि हिननि ॿिन्ही जी दावत करण खां इनकार कयो। पोइ ॿिन्ही उन ॻोठ में हिकु दीवार ॾिठी जेका किरण वारी हुई। पोइ हिन उन खे सिधो करे छॾियो। मूसा चयो जेकॾहिं तूं चाहीं हा त इन ते कुझु मज़दूरी वठी हा। قال هذا فراق بيني وبينك سأنبئك بتأويل ما لم تستطع عليه صبرا चयाई ही मुंहिंजे ऐं तुंहिंजे जुदाई जो वक़्तु आहे। हाणे मां तोखे उन्हनि ॻाल्हियुनि जो असल मतिलबु ॿुधाईंदुसि जिन ते तोखां सबर न थी सघियो। أما السفينة فكانت لمساكين يعملون في البحر فأردت أن أعيبها وكان وراءهم ملك يأخذ كل سفينة غصبا उहा जेका ॿेड़ी हुई सा कुझु मिसकीन माण्हुनि जी हुई जेकी दरिया में कमु कंदा हुआ। पोइ मूं चाहियो त उन खे एबदार कयां ऐं इन्हनि जे अॻियां हिकु बादशाह हो जेको हर साबित ॿेड़ीअ खे ज़ोरी फुरे वठंदो हो। وأما الغلام فكان أبواه مؤمنين فخشينا أن يرهقهما طغيانا وكفرا ऐं उहो जेको छोकिरो हो त उन जा माउ पीउ मुसलमान हुआ। पोइ असांखे अंदेशो थियो त उहो छोकिरो इन्हनि खे बि सरकशी ऐं कुफर में विझी छॾींदो। فأردنا أن يبدلهما ربهما خيرا منه زكاة وأقرب رحما सो असां चाहियो त इन्हनि जो रब इन्हनि खे पाकीज़गी में पहिरियां खां बहितर ऐं हुस्न सुलूक ऐं रहमत ऐं शफ़क़त में वधीक महिरबान ॿार अता करे। وأما الجدار فكان لغلامين يتيمين في المدينة وكان تحته كنز لهما وكان أبوهما صالحا فأراد ربك أن يبلغا أشدهما ويستخرجا كنزهما رحمة من ربك وما فعلته عن أمري ذلك تأويل ما لم تستطع عليه صبرا ऐं बहरहाल दीवार जो जेसिताईं ताल्लुक़ आहे त उहा शहर जे ॿिनि यतीम छोकिरनि जी हुई ऐं उन दीवार जे हेठां उन्हनि ॿिन्ही जो खज़ानो हो ऐं उन्हनि जो पीउ नेक माण्हू हो। सो तुंहिंजे रब चाहियो त उहे ॿई पंहिंजी जवानी खे पहुचनि ऐं पंहिंजो खज़ानो कढनि। ही सभु तुंहिंजे रब जी रहमत सां आहे ऐं ही सभु कुझु मूं
पंहिंजे हुकुम सां नाहे कयो। ही हक़ीक़त आहे उन्हनि ॻाल्हियुनि जी जिन ते तोखां सबर न थी सघियो। وَيَسْأَلُونَكَ عَنْ ذِي الْقَرْنَيْنِ قُلْ سَأَتْلُو عَلَيْكُمْ مِنْهُ ذِكْرًا ऐं अव्हां खां ज़ुल्करनैन जे बारे में पुछनि था। अव्हां फरमायो मां अनकरीब तव्हांजे साम्हूं उन जो ज़िक्र पढ़ी ॿुधायां थो। إِنَّا مَكَّنَّا لَهُ فِي الْأَرْضِ وَآتَيْنَاهُ مِنْ كُلِّ شَيْءٍ سَبَبًا बेशक असां उनखे ज़मीन में ताक़त ॾिनी ऐं उनखे हर शइ जो हिकु सामान अता कयो। فَأَتْبَعَ سَبَبًا सो उहो हिकु रस्ते जे पुठियां हलियो। حتى إذا بلغ مغرب الشمس وجدها تغرب في عين حمئة ووجد عندها قوما قلنا يا ذا القرنين إما أن تعذب وإما أن تتخذ فيهم حسنا एस ताईं जो जॾहिं सिज लहण जी जाइ पहुतो त उनखे हिकु कारीअ गप जे तलाउ में लहंदे ॾिठाई ऐं उन चश्मे वटि हिकु क़ौम खे ॾिठाई। पोइ असां फरमायो ए ज़ुल्करनैन या त तूं इन्हनि खे सज़ा ॾे या इन्हनि सां चङई अख़्तियार कर। قال أما من ظلم فسوف نعذبه ثم يرد إلى ربه فيعذبه عذابا نكرا चयाई बहरहाल जंहिं ज़ुल्म कयो त अनकरीब असां उनखे सज़ा ॾींदासीं। पोइ उहो पंहिंजे रब जे तरफ़ मोटायो वेंदो। पोइ उहो उनखे सख़्त बुरो अज़ाब ॾींदो। وأما من آمن وعمل صالحا فله جزاء الحسنى وسنقول له من أمرنا يسرا ऐं बहरहाल जंहिं ईमान आंदो ऐं उन नेक अमल कया त उन जो बदिलो भलाई आहे ऐं अनकरीब असां उनखे आसान कम चवंदासीं। ثم أتبع سببا पोइ उहो हिकु रस्ते जे पुठियां हलियो। حتى إذا بلغ مطلع الشمس وجدها تطلع على قوم لم نجعل لهم من دونها سترا एस ताईं जो जॾहिं सिज निकिरण जी जाइ ते पहुतो त उनखे हिकु अहिड़ी क़ौम ते उभरंदे ॾिठाई जिन जे लाइ असां सिज खां का ओट न रखी हुई। كذلك وقد أحطنا بما لديه خبرا ॻाल्हि इन ई तरह आहे ऐं जेको कुझु उन वटि हो सभिनि खे असांजो इल्मु शामिल आहे। ثم أتبع سببا पोइ उहो हिकु ॿिए रस्ते जे पुठियां हलियो। حتى إذا بلغ بين السدين وجد من دونهما قوما لا يكادون يفقهون قولا एस ताईं जो जॾहिं ॿिनि पहाड़नि जे विच में पहुतो त उन्हनि पहाड़नि जे अॻियां हिकु अहिड़ी क़ौम खे ॾिठो जेकी का ॻाल्हि सम्झ में नज़र न थी आई। قالوا يا ذا القرنين إن يأجوج ومأجوج مفسدون في الأرض فهل نجعل لك خرجا على أن تجعل بيننا وبينهم سدا उन्हनि चयो ऐ ज़ुल्करनैन बेशक याजूज ऐं माजूज ज़मीन में फसाद मचाइण वारा माण्हू आहिनि। पोइ छा असां अव्हां जे लाइ कुझु माल मुक़ररु करियूं हिन ते जो तूं असांजे ऐं इन्हनि जे विच में हिकु दीवार ठाहीं।
قال ما مكني فيه ربي خير فأعينوني بقوة أجعل بينكم وبينهم ردما ज़ुल्करनैन चयो जंहिं शइ ते मूंखे मुंहिंजे रब ताक़त ॾिनी आहे उहा बहितर आहे त पोइ तव्हां मुंहिंजी मदद करियो ताक़त सां मां तव्हांजी ऐं इन्हनि जे विच में हिकु मज़बूत रुकावट ठाहियां آتوني زبر الحديد حتى إذا ساوى بين الصدفين قال انفخوا حتى إذا جعله نارا قال آتوني أفرغ عليه قطرا मूं वटि लोह जा टुकड़ा खणी अचो एसि ताईं जो जॾहिं दीवार ॿिनि पहाड़नि जे किनारनि सां बराबर करे छॾियईं त ज़ुल्करनैन चयो बाहि भड़कायो एसि ताईं जो जॾहिं हुन लोह खे बाहि करे छॾियईं पोइ चयईं मूंखे ॾियो त मां हिन गरम लोह ते पघरियल ट्रामो हारे छॾियां فما استطاعوا أن يظهروه وما استطاعوا له نقبا सो याजूज ऐं माजूज उन ते चढ़ी न सघिया ऐं न उन में सोराख़ करे सघिया قال هذا رحمة من ربي فإذا جاء وعد ربي جعله دكاء وكان وعد ربي حقا ज़ुल्करनैन चयो ही मुंहिंजे रब जी रहमत आहे पोइ जॾहिं मुंहिंजे रब जे वाइदे जो वक़्तु ईंदो त उन खे ज़रा ज़रा करे छॾींदो ऐं मुंहिंजे रब जो वाइदो सचो आहे وتركنا بعضهم يومئذ يموج في بعض ونفخ في الصور فجمعناهم جمعا ऐं उन ॾींहुं असां उन्हनि खे छॾींदासीं जो उन्हनि जो हिकिड़ो टोलो ॿिए ते सैलाब वांगुरु ईंदो ऐं सूर फूकियो वेंदो पोइ असां सभिनी खे गॾु करे आणींदासीं وعرضنا جهنم يومئذ للكافرين عرضا ऐं असां उन ॾींहुं जहन्नम खे काफ़रनि जे साम्हूं आणींदासीं الذين كانت أعينهم في غطاء عن ذكري وكانوا لا يستطيعون سمعا उहे जिन जूं अखियूं मुंहिंजी यादि खां पर्दे में हुयूं ऐं हक़ ॻाल्हि ॿुधी न सघंदा हुआ أفحسب الذين كفروا أن يتخذوا عبادي من دوني أولياء إنا أعتدنا جهنم للكافرين نزلا त छा काफ़िर इहो सम्झनि था त मुंहिंजे बाननि खे मूं खां सवाइ हिमायती ठाहे वठंदा बेशक असां काफ़िरनि जी महिमानी जे लाइ जहन्नम तयार करे रखियो आहे قل هل ننبئكم بالأخسرين أعمالا अव्हां फरमायो छा असां तव्हां खे ॿुधायूं त सभिनी खां वधीक नाक़िस अमल वारा कहिड़ा आहिनि الذين ضل سعيهم في الحياة الدنيا وهم يحسبون أنهم يحسنون صنعا उहे माण्हू जिन जी समूरी कोशिश दुनिया जी ज़िंदगी में तबाह थी वई ऐं उहे ही ख़्याल करे रहिया आहिनि त इहे सुठा कम करे रहिया आहिनि أولئك الذين كفروا بآيات ربهم ولقائه فحبطت أعمالهم فلا نقيم لهم يوم القيامة وزنا ही उहे ई माण्हू आहिनि जिन पंहिंजे रब जी आयतुनि ऐं उन जी मुलाक़ात जो इनकार कयो पोइ इन्हनि जा सभु अमल चट थी विया सो असां इन्हनि जे लाइ को वज़न क़ाइम न कंदासीं ذلك جزاؤهم جهنم
بما كفروا واتخذوا آياتي ورسلي هزوا ही इन्हनि जो बदिलो आहे जहन्नम, छो त इन्हनि कुफ्र कयो ऐं मुंहिंजी आयतुनि ऐं मुंहिंजे रसूलनि सां मस्खरी कयाऊं। إن الذين آمنوا وعملوا الصالحات كانت لهم جنات الفردوس نزلا बेशक जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं चङा अमल कया, फिरदौस जा बाग उन्हनि जी महिमानी जे लाइ आहिनि। خالدين فيها لا يبغون عنها حولا उहे सदाई इन्हनि में ई रहंदा, उतां खां ॿी जाइ मटाइण न चाहींदा। قل لو كان البحر مدادا لكلمات ربي لنفد البحر قبل أن تنفد كلمات ربي ولو جئنا بمثله مددا अव्हां फरमायो, जेकॾहिं समुंड मुंहिंजे रब जे कलमनि जे लाइ मस थी वञे त ज़रूर समुंड ख़तम थी वेंदो ऐं मुंहिंजे रब जा कलमा ख़तम न थींदा, जेतोणीकि असां उन जी मदद जे लाइ इन ई समुंड जहिड़ो ॿियो आणियूं। قل إنما أنا بشر مثلكم يوحى إلي أنما إلهكم إله واحد فمن كان يرجو لقاء ربه فليعمل عملا صالحا ولا يشرك بعبادة ربه أحدا अव्हां फरमायो, ज़ाहिरी सूरत में त मां तव्हां जहिड़ो बशर आहियां। मुंहिंजे तरफ़ वही ईंदी आहे त तव्हांजो महबूद हिकिड़ो ई आहे। पोइ जेको पंहिंजे रब सां मुलाक़ात जी उमीद रखंदो हुजे, उनखे घुर्जे त नेक कम करे ऐं पंहिंजे रब जी इबादत में कंहिंखे शरीक न करे। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू, जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। كافها يا عين صاد ذكر رحمة ربك عبده زكريا ही तुंहिंजे रब जी पंहिंजे बाने ज़करिया ते रहमत जो ज़िक्र आहे। إذ نادى ربه نداء خفيا जॾहिं उन पंहिंजे रब खे आहिस्ते पुकारियो। قال رب إني وهن العظم مني واشتعل الرأس شيبا ولم أكن بدعائك رب شقيا अर्ज़ कयाई, ए मुंहिंजा रब, बेशक मुंहिंजा हॾा कमज़ोर थी विया ऐं मथे में वारनि जी सफ़ेदी रोशन थी वई आहे, पोड़ो थी वियो आहियां। ऐं ए मुंहिंजा रब, मां तोखे पुकारे कॾहिं महरूम न रहियुसि। وإني خفت الموالي من ورائي وكانت امرأتي عاقرا فهب لي من لدنك وليا ऐं बेशक मूंखे पंहिंजे पुठियां पंहिंजे माइटनि जो ख़ौफ़ आहे ऐं मुंहिंजी ज़ाल संढ आहे, पोइ मूंखे पाण वटां को अहिड़ो वारिस अता कर। يرثني ويرث من آل يعقوب واجعله رب رضيا जेको मुंहिंजो जानशीन थिए ऐं याकूब जी औलाद जो बि वारिस थिए। ऐं ए मुंहिंजा रब, उनखे पसंदीदा बणाए। يا زكريا إنا نبشرك بغلام اسمه يحيى لم نجعل له من قبل سميا ए ज़करिया, असां तोखे हिक पुट जी ख़ुशख़बरी ॾियूं था जंहिंजो नालो यहया आहे। उन खां अॻे असां इन नाले जो को ॿियो पैदा न कयो।
قال رب أنى يكون لي غلام وكانت امرأتي عاقرا وقد بلغت من الكبر عتيا अर्ज़ कयई, ए मुंहिंजा रब, मूंखे पुट किथां ॼमंदो, हालांकि मुंहिंजी ज़ाल संड आहे ऐं मां पोढ़ाइप सबबि सुकी वञण जी हालत खे पहुची चुको आहियां। قال كذلك قال ربك هو علي هين وقد خلقتك من قبل ولم تك شيئا फरमायाई, ईअं ई आहे, तुंहिंजे रब फरमायो आहे त उहो मूं ते घणो आसान आहे ऐं मूं त इन खां अॻे तोखे पैदा कयो, हालांकि तूं कुझु बि न हुएं। قال رب اجعل لي آية قال آيتك ألا تكلم الناس 3 ليال سويا अर्ज़ कयई, ए मुंहिंजा रब, मुंहिंजे लाइ का निशानी मुक़ररु फरमाए छॾ। फरमायो, तुंहिंजी निशानी हीअ आहे त तूं चङो भलो रही करे बि 3 ॾींहं रातियूं माण्हुनि सां न ॻाल्हाए सघंदे। فخرج على قومه من المحراب فأوحى إليهم أن سبحوا بكرة وعشيا पोइ हू पंहिंजी क़ौम ॾांहुं मस्जिद मां ॿाहिरि निकितो। पोइ उन्हनि खे इशारे सां चयई त सुबुह शाम पाकाई बयान कंदा रहो। يا يحيى خذ الكتاب بقوة وآتيناه الحكم صبيا ए यहया, मज़बूती सां किताब खे पकड़ ऐं असां उनखे नंढपण में ई हिकमत ॾेई छॾी हुई। وحنانا من لدنا وزكاة وكان تقيا ऐं पंहिंजे तरफ़ां नरमी ऐं पाकाई ॾिनी ऐं हू अल्लाह खां तमामु घणो डिॼण वारो हो। وبرا بوالديه ولم يكن جبارا عصيا ऐं उहो पंहिंजे माउ पीउ सां चङो सलूक करण वारो हो ऐं हू मुतकब्बिर नाफ़रमान न हो। وسلام عليه يوم ولد ويوم يموت ويوم يبعث حيا ऐं उन ते सलामती आहे जंहिं ॾींहुं उहो पैदा थियो ऐं जंहिं ॾींहुं उहो वफ़ात कंदो ऐं जंहिं ॾींहुं उहो जीअरो करे उथारियो वेंदो। واذكر في الكتاب مريم إذ انتبذت من أهلها مكانا شرقيا ऐं किताब में मरियम खे यादि कर जॾहिं उहा पंहिंजे घर वारनि खां ओभर पासे हिक जाइ ते जुदा थी वई। فاتخذت من دونهم حجابا فأرسلنا إليها روحنا فتمثل لها بشرا سويا पोइ उन्हनि माण्हुनि खां उते हिकु पर्दो कयई। पोइ असां उन जी तरफ़ पंहिंजो रूहानी जिब्रील मोकिलियो। पोइ उहो इन जे साम्हूं हिकु तंदुरुस्त माण्हूअ जी सूरत में ज़ाहिर थियो। قالت إني أعوذ بالرحمن منك إن كنت تقيا मरियम चयो, मां तोखां रहमान जी पनाह घुरां थी जेकॾहिं तोखे ख़ुदा जो ख़ौफ़ आहे। قال إنما أنا رسول ربك لأهب لك غلاما زكيا चयई, मां त तुंहिंजे रब जो मोकिलियल आहियां त जीअं मां तोखे हिकु पाकीज़ा पुटु ॾियां। قالت أنى يكون لي غلام ولم يمسسني بشر ولم أك بغيا मरियम चयो, मूंखे पुटु किथां थींदो, हालांकि मूंखे त कंहिं बि माण्हू हथ नाहे लाथो ऐं न ई मां बदकार आहियां। قال كذلك قال ربك هو علي هين ولنجعله
آية للناس ورحمة منا وكان أمرا مقضيا जिब्रील चयो ईअं ई आहे तुंहिंजे रब फरमायो आहे त ही मूं ते निहायत आसान आहे ऐं त जीअं असां उन खे माण्हुनि जे लाइ निशानी बणायूं ऐं पंहिंजे तरफ़ां हिकु रहमत बणायूं ऐं उहो अहिड़ो कमु आहे जंहिंजो फ़ैसिलो थी चुको आहे فحملته فانتبذت به مكانا قصيا पोइ मरियम पेट सां थी वई त उन खे खणी हिकु परे जाइ ते हली वई فأجاءها المخاض إلى جذع النخلة قالت يا ليتني مت قبل هذا وكنت نسيا منسيا पोइ वियम जो सूर उन खे खजीअ जे हिकु पहाड़ जी तरफ़ वठी आयो त उन चयो ऐ काश जो मां हिन खां पहिरियां मरी वई हुजां हा ऐं मां का विसरी वयल थी वञा हा فناداها من تحتها ألا تحزني قد جعل ربك تحتك سريا पोइ उन खे उन खजीअ जे वण जे मलाइक पुकारियो त गम न कर बेशक तुंहिंजे रब तुंहिंजे हेठां हिकु नहर जारी कई आहे وهزي إليك بجذع النخلة تساقط عليك رطبا جنيا ऐं खजीअ जे थुड़ खे वठी पाण ॾांहुं लोदो ॾे इहो तोते ताज़ी पकल खजूर केराईंदो فكلي واشربي وقري عينا فإما ترين من البشر أحدا فقولي إني نذرت للرحمن صوما فلن أكلم اليوم إنسيا पोइ खाओ ऐं पीओ ऐं अखियूं ठार पोइ जेकॾहिं तूं कंहिं माण्हूअ खे ॾिसी त इशारे सां चइजां त मां अॼु रहमान जे लाइ रोज़े जी बास बासी आहे पोइ अॼु मां हरगिज़ कंहिं बि माण्हूअ सां न ॻाल्हाईंदसि فأتت به قومها تحمله قالوا يا مريم لقد جئت شيئا فريا पोइ ईसा खे खणी पंहिंजी क़ौम ॾांहुं आई त माण्हू चवण लॻा ए मरियम बेशक तूं वॾी अजीब ऐं ग़रीब शइ खणी आई आहीं يا أخت هارون ما كان أبوك امرأ سوء وما كانت أمك بغيا ए हारून जी भेण न ई तुंहिंजो पीउ को ख़राब इंसान हो ऐं न ई तुंहिंजी माउ बदकार हुई فأشارت إليه قالوا كيف نكلم من كان في المهد صبيا इन ते मरियम ॿार जी तरफ़ इशारो कयो उहे चवण लॻा असां हिन सां कीअं ॻाल्हायूं जेको अञा माउ जे हंज में ॿार आहे قال إني عبد الله آتاني الكتاب وجعلني نبيا ॿार फरमायो बेशक मां अल्लाह जो बानो आहियां उन मूंखे किताब ॾिनो आहे ऐं मूंखे नबी बणायो आहे وجعلني مباركا أينما كنت وأوصاني بالصلاة والزكاة ما دمت حيا ऐं उन मूंखे बरकत वारो बणायो आहे भली मां किथे बि हुजां ऐं उन मूंखे नमाज़ ऐं ज़कात जी ताकीद फरमाई आहे जेसि ताईं मां जीअरो हुजां وبرا بوالدتي ولم يجعلني جبارا شقيا ऐं मूंखे मुंहिंजी माउ सां सुठो सलूक करण वारो बणायो अथसि ऐं मूंखे मुतकब्बिर बदनसीब न बणायई والسلام علي يوم ولدت ويوم أموت ويوم أبعث حيا ऐं मूं ते सलामती हुजे जंहिं ॾींहुं मां पैदा थियुसि ऐं जंहिं ॾींहुं वफ़ात पाईंदुसि ऐं जंहिं ॾींहुं जीअरो उथारियो वेंदुसि
ذلك عيسى ابن مريم قول الحق الذي فيه يمترون ही आहे ईसा मरियम जो पुटु सची ॻाल्हि जंहिंमें इहे शक करे रहिया आहिनि ما كان لله أن يتخذ من ولد سبحانه إذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون अल्लाह जो शान न आहे जो कंहिंखे पंहिंजो पुटु बणाए हू पाक आहे जॾहिं उहो कंहिं कम जो फ़ैसिलो कंदो आहे त उनखे सिर्फ़ ही फरमाईंदो आहे थी वञ उहो जल्दी थी वेंदो आहे وَإِنَّ اللَّهَ رَبِّي وَرَبُّكُمْ فَاعْبُدُوهُ هَذَا صِرَاطٌ مُسْتَقِيمٌ ऐं ईसा चयो बेशक अल्लाह मुंहिंजो ऐं तव्हांजो रब आहे सो उन जी इबादत करियो इहा सिधी वाट आहे فاختلف الأحزاب من بينهم فويل للذين كفروا من مشهد يوم عظيم पोइ जमाअतुनि जो पाण में इख़्तिलाफ़ थी पियो सो ख़राबी काफ़िरनि जे लाइ आहे हिक वॾे ॾींहं जी हाज़िरी जे वक़्तु أسمع بهم وأبصر يوم يأتوننا لكن الظالمون اليوم في ضلال مبين उन ॾींहुं केतिरो ॿुधंदा ऐं ॾिसंदा हूंदा जंहिं ॾींहुं असां वटि हाज़िर थींदा पर अॼु ज़ालिम खुलियल गुमराही में आहिनि وأنذرهم يوم الحسرة إذ قضي الأمر وهم في غفلة وهم لا يؤمنون ऐं इन्हनि खे ड्रेजार हसरत जे ॾींहं खां जॾहिं फ़ैसिलो कयो वेंदो ऐं उहे गफ़लत में आहिनि ऐं ईमान नथा आणनि إنا نحن نرث الأرض ومن عليها وإلينا يرجعون बेशक ज़मीन ऐं जो कुझु उन ते आहे सभिनी जा वारिस असां थींदासीं ऐं असांजे तरफ़ ई उन्हनि खे मोटायो वेंदो واذكر في الكتاب إبراهيم إنه كان صديقا نبيا ऐं किताब में इब्राहिम खे यादि कर बेशक उहो निहायत सचो नबी हो إذ قال لأبيه يا أبت لم تعبد ما لا يسمع ولا يبصر ولا يغني عنك شيئا जॾहिं पंहिंजे पीउ खे चयाईं ए मुंहिंजा पीउ तूं छो अहिड़े जी इबादत करे रहियो आहीं जेको न ॿुधंदो आहे न ॾिसंदो आहे ऐं न तोखे को फ़ाइदो पहुचाए सघे थो يا أبت إني قد جاءني من العلم ما لم يأتك فاتبعني أهدك صراطا سويا ए मुंहिंजा पीउ बेशक मूं वटि उहो इल्मु आयो जेको तो वटि न आयो सो तूं मुंहिंजी पैरवी कर मां तोखे सिधी वाट ॾेखारे छॾींदुसि يا أبت لا تعبد الشيطان إن الشيطان كان للرحمن عصيا ए मुंहिंजा पीउ शैतान जी पूजा न कर बेशक शैतान रहमान जो वॾो नाफ़रमान आहे يا أبت إني أخاف أن يمسك عذاب من الرحمن فتكون للشيطان وليا ऐं मुंहिंजा पीउ मां डिॼां थो त तोखे रहमान जे तरफ़ां को अज़ाब न पहुचे सो तूं शैतान जो दोस्त न थी वञे قال أراغب أنت عن آلهتي يا إبراهيم لئن لم تنته لأرجمنك واهجرني مليا चयईं
छा तूं मुंहिंजी ख़ुदानि खां मुंहुं मोड़ी थो? ए इब्राहिम, बेशक जेकॾहिं तूं न मुड़े त मां तोखे पत्थर हणंदुसि ऐं तूं डिघे ज़माने ताईं मूंखां जुदा थी वञ। قال سلام عليك سأستغفر لك ربي إنه كان بي حفيا चयाई, बस तो ते सलाम आहे, अन करीब मां तुंहिंजे लाइ पंहिंजे रब खां माफ़ी घुरंदुसि, बेशक हू मूं ते वॾो महिरबान आहे। وأعتزلكم وما تدعون من دون الله وأدعو ربي عسى ألا أكون بدعاء ربي شقيا ऐं मां तव्हां माण्हुनि सां ऐं अल्लाह खां सवाइ जिन बुतनि जी तव्हां इबादत करियो था उन्हनि खां जुदा थियां थो ऐं मां पंहिंजे रब जी इबादत करियां थो। करीब आहे जो मां पंहिंजे रब जी इबादत खां बदबख्त न थियां। فلما اعتزلهم وما يعبدون من دون الله وهبنا له إسحاق ويعقوب وكلا جعلنا نبيا पोइ जॾहिं इब्राहिम माण्हुनि खां ऐं अल्लाह खां सवाइ जिन बुतनि जी उहे इबादत कंदा हुआ उन्हनि खां जुदा थिया त असां संदसि खे इसहाक ऐं उन खां बाद याकूब अता कया ऐं इन्हनि सभिनि खे असां नबी बणायो। ووهبنا لهم من رحمتنا وجعلنا لهم لسان صدق عليا ऐं असां इन्हनि खे पंहिंजी रहमत ॾिनी ऐं इन्हनि जे लाइ सची बुलंद शोहरत रखी। واذكر في الكتاب موسى إنه كان مخلصا وكان رسولا نبيا ऐं किताब में मूसा खे यादि कर, बेशक हू चूंडियल बानो हो ऐं उहो नबी रसूल हो। وناديناه من جانب الطور الأيمن وقربناه نجيا ऐं असां उन खे तूर जे साॼे तरफ़ खां पुकारियो ऐं असां उन खे पंहिंजो राज़ ॿुधाइण लाइ मुक़रब कयो। ووهبنا له من رحمتنا أخاه هارون نبيا ऐं असां पंहिंजी रहमत सां उन खे उन जो भाउ हारून बि ॾिनो जेको नबी हो। واذكر في الكتاب إسماعيل إنه كان صادق الوعد وكان رسولا نبيا ऐं किताब में इस्माइल खे यादि कर, बेशक हू वाइदे जो सचो हो ऐं ग़ैब जूं ख़बरूं ॾियण वारो रसूल हो। وكان يأمر أهله بالصلاة والزكاة وكان عند ربه مرضيا ऐं हू पंहिंजे घर वारनि खे नमाज़ ऐं ज़कात जो हुकुम ॾींदो हो ऐं हू पंहिंजे रब वटि वॾो पसंदि कयल बानो हो। واذكر في الكتاب إدريس إنه كان صديقا نبيا ऐं किताब में इदरीस खे यादि कर, बेशक हू निहायत सचो नबी हो। ورفعناه مكانا عليا ऐं असां उन खे हिकु बुलंद मकान तां खयो। أولئك الذين أنعم الله عليهم من النبيين من ذرية آدم وممن حملنا مع نوح ومن ذرية إبراهيم وإسرائيل وممن هدينا واجتبينا إذا تتلى عليهم آيات الرحمن خروا سجدا وبكيا ही उहे अंबिया आहिनि जिन ते अल्लाह एहसान कयो, जेके आदम जी औलाद मां आहिनि ऐं इन्हनि माण्हुनि मां आहिनि जिन खे असां नूह सां गॾु सुवार कयो हो
ऐं इब्राहीम ऐं याकूब जी औलाद मां आहिनि ऐं इन्हनि माण्हुनि मां आहिनि जिन खे असां हिदायत ॾिनी ऐं चूंडियो। जॾहिं इन्हनि जे अॻियां रहमान जी आयतुनि जी तिलावत कई वेंदी आहे त ही सजदो कंदे ऐं रोईंदे किरी पवंदा आहिनि। فخلف من بعدهم خلف أضاعوا الصلاة واتبعوا الشهوات فسوف يلقون غيا। पोइ उन्हनि जे पुठियां इन्हनि जी जाइ ते उहे नालाइक माण्हू आया जिन नमाज़ूं ज़ाया कयूं ऐं पंहिंजे ख़्वाहिशुनि जे पुठियां लॻा, सो अनक़रीब उहे जहन्नम जी ख़ौफ़नाक वादी ग़य सां वञी मिलंदा। إلا من تاب وآمن وعمل صالحا فأولئك يدخلون الجنة ولا يظلمون شيئا। पर जिन तौबा कई ऐं ईमान आदाऊं ऐं चङा कम कयाऊं त उहे माण्हू जन्नत में दाख़िल थींदा ऐं उन्हनि ते का ज़्यादती न कई वेंदी। جنات عدن التي وعد الرحمن عباده بالغيب إنه كان وعده مأتيا। हमेशा रहण जी उन्हनि बागनि में दाख़िल थींदा जंहिंजो वादो रहमान पंहिंजे बाननि सां उन्हनि जे ॾिसण खां बग़ैर फरमायो आहे। बेशक उन जो वादो अचण वारो आहे। لا يسمعون فيها لغوا إلا سلاما ولهم رزقهم فيها بكرة وعشيا। उहे उन बागनि में का बि बेकार ॻाल्हि न ॿुधंदा सिवाय सलाम जे, ऐं उन्हनि जे लाइ सुबुह ऐं शाम में उन्हनि जो रिज़्क़ आहे। تلك الجنة التي نورث من عبادنا من كان تقيا। ही उहो बाग आहे जंहिंजो वारिस असां पंहिंजे बाननि मां उन खे कंदासीं जेको परहेज़गार हुजे। وما نتنزل إلا بأمر ربك له ما بين أيدينا وما خلفنا وما بين ذلك وما كان ربك نسيا। असां मलाइक सिर्फ़ तुंहिंजे रब जे हुकुम सां ई लहंदा आहियूं। सभु उन ई जो आहे जेको असांजे अॻियां आहे ऐं जेको असांजे पुठियां ऐं जेको इन जे विच में आहे, ऐं तुंहिंजो रब विसारींदड़ न आहे। رب السماوات والأرض وما بينهما فاعبده واصطبر لعبادته هل تعلم له سميا। आसमाननि ऐं ज़मीन ऐं जो कुझु इन्हनि जे विच में आहे, समूरनि जो रब उहो ई आहे। सो इन ई जी इबादत कर ऐं इन जी बंदगी ते साबित रह। छा अल्लाह जे नाले वारो को ॿियो ॼाणो था? ويقول الإنسان أإذا ما مت لسوف أخرج حيا। ऐं माण्हू चए थो छा जॾहिं मां मरी वेंदुसि पोइ जल्दी मूंखे जीअरो करे ज़रूर कढियो वेंदो। أولا يذكر الإنسان أنا خلقناه من قبل ولم يك شيئا। ऐं छा इंसान खे यादि न आहे जो असां हिन खां अॻु बि इन खे पैदा कयो, हालांकि उहो का शइ न हो। فوربك لنحشرنهم والشياطين ثم لنحضرنهم حول جهنم جثيا। पोइ तुंहिंजे रब जो कसम असां इन्हनि खे ऐं शैताननि खे जमा कंदासीं, पोइ इन्हनि खे दोज़ख जे आस पास हिन हालत में हाज़िर कंदासीं जो गोदन भर किरियल हूंदा। ثم لننزعن من كل شيعة أيهم أشد على الرحمن عتيا। पोइ असां हर टोले मां उन खे कढंदासीं जेको इन्हनि मां रहमान ते सभिनि खां वधीक बेबाक हूंदो। ثم
لنحن أعلم بالذين هم أولى بها صليا पोइ असां इन्हनि खे खूब ॼाणूं था जेकी बाहि में सड़ण जे वधीक लाइक़ आहिनि وإن منكم إلا واردها كان على ربك حتما مقضيا ऐं तव्हां मां हर हिकु दोज़ख तां गुज़रण वारो आहे हीअ तुंहिंजे रब जे ज़िम्मे ते ज़रूरी तय थियल ॻाल्हि आहे ثم ننجي الذين اتقوا ونذر الظالمين فيها جثيا पोइ असां परहेज़गारनि खे बचाए वठंदासीं ऐं ज़ालिमनि खे इन में गोॾनि भर किरियल छॾे ॾींदासीं وإذا تتلى عليهم آياتنا بينات قال الذين كفروا للذين آمنوا أي الفريقين خير مقاما وأحسن نديا ऐं जॾहिं इन्हनि जे साम्हूं असां जूं रोशन आयतूं पढ़ियूं वेंदियूं आहिनि त काफ़िर ईमान वारनि खे चवंदा आहिनि ॿिन्ही टोलनि मां कहिड़े जी जाइ सुठी ऐं मजलिस बहितर आहे وكم أهلكنا قبلهم من قرن هم أحسن أثاثا ورئيا ऐं असां इन्हनि खां अॻे केतिरियूं क़ौमूं तबाह कयूं जेकी सामान में ऐं ॾिसण में इन्हनि खां घणियूं बहितर हुयूं قل من كان في الضلالة فليمدد له الرحمن مدا حتى إذا رأوا ما يوعدون إما العذاب وإما الساعة فسيعلمون من هو شر مكانا وأضعف جندا अवां फरमायो जेको गुमराही में हुजे त उनखे रहमान खूब ढर ॾेई छॾी एस ताईं जो जॾहिं उहे इन शइ खे ॾिसनि जंहिंजो इन्हनि सां वाइदो कयो वेंदो आहे या त अज़ाब या क़यामत पोइ इहे ॼाणे वठंदा त कंहिंजो दर्जो ख़राब ऐं कंहिंजी फौज कमज़ोर आहे ويزيد الله الذين اهتدوا هدى والباقيات الصالحات خير عند ربك ثوابا وخير مردا ऐं हिदायत माण वारनि जी हिदायत खे अल्लाह अञा वधाए छॾींदो आहे ऐं बाक़ी रहंदड़ नेक ॻाल्हियूं तुंहिंजे रब वटि सवाब जे एतबार सां बहितर ऐं अंजाम जे एतबार सां वधीक सुठियूं आहिनि أفرأيت الذي كفر بآياتنا وقال لأوتين مالا وولدا पोइ छा तो उन शख़्स खे न ॾिठो जंहिं असांजी आयतुनि जो इनकार कयो ऐं चवे थो मूंखे ज़रूर माल ऐं औलाद ॾिनो वेंदो أطلع الغيب أم اتخذ عند الرحمن عهدا छा उनखे ग़ैब जी ख़बर मिली आहे या उन रहमान वटि को अहद करे रखियो आहे كلا سنكتب ما يقول ونمد له من العذاب مدا हरगिज़ न हाणे असां लिखी रखंदासूं जेको इहो चवे थो ऐं उनखे खूब डिघो अज़ाब ॾींदासीं ونرثه ما يقول ويأتينا فردا ऐं उहो जेकी शयूं चई रहियो आहे इन्हनि जा वारिस असां ई हूंदासीं ऐं उहो असां वटि अकेलो ईंदो واتخذوا من دون الله آلهة ليكونوا لهم عزا ऐं इन्हनि अल्लाह खां सवाइ खोड़ ॿिया महबूद ठाहिया त जीअं हू इन्हनि लाइ सिफ़ारिशी बणिजी वञनि كلا سيكفرون بعبادتهم ويكونون عليهم ضدا हरगिज़ न अन क़रीब उहे कूड़ा ख़ुदा इन्हनि जी पूॼा खां इनकार कंदा
ऐं उहे इन्हनि जा मुखालिफ़ थी वेंदा। ألم تر أنا أرسلنا الشياطين على الكافرين تؤزهم أزا छा तो न ॾिठो त असां काफ़िरनि ते शैतान मोकिलिया जो उहे इन्हनि खे खूब उभारींदा आहिनि। فلا تعجل عليهم إنما نعد لهم عدا पोइ तूं इन्हनि ते जल्दी न कर, असां त इन्हनि जी ॻणप पूरी करियूं था। يوم نحشر المتقين إلى الرحمن وفدا यादि कर जंहिं ॾींहुं असां परहेज़गारनि खे रहमान ॾांहुं महिमान बणाए वठी वेंदासीं। ونسوق المجرمين إلى جهنم وردا ऐं दोहारियुनि खे जहन्नम जी तरफ़ उञारो हकलींदासीं। لا يملكون الشفاعة إلا من اتخذ عند الرحمن عهدا माण्हू शफ़ाअत जा मालिक न आहिनि, पर उहे जिन रहमान वटि अहद रखियो आहे। وقالوا اتخذ الرحمن ولدا ऐं काफ़िरनि चयो रहमान औलाद अख़्तियार कई आहे। لقد جئتم شيئا إدا बेशक तव्हां निहायत ख़राब ॻाल्हि आंदी आहे। تكاد السماوات يتفطرن منه وتنشق الأرض وتخر الجبال هدا क़रीब आहे जो इन सां आसमान फाटी पवनि ऐं ज़मीन बि फाटी पवे ऐं जबल टुटी किरी पवनि। أن دعوا للرحمन ولدا जो उन्हनि रहमान जे लाइ औलाद जी दावा कई। وما ينبغي للرحمن أن يتخذ ولدا जॾहिं त रहमान जे लाइक़ नाहे जो औलाद अख़्तियार करे। إن كل من في السماوات والأرض إلا آتي الرحمن عبدا आसमाननि ऐं ज़मीन में जेतिरा बि आहिनि सभु रहमान जी दरबार में बाना थी करे हाज़िर थींदा। لقد أحصاهم وعدهم عدا बेशक इन्हनि खे घेरे में रखियो आहे ऐं हिकु हिकु करे इन्हनि खे खूब ॻणे रखियो आहे। وكلهم آتيه يوم القيامة فردا ऐं इन्हनि मां हर हिकु क़यामत जे ॾींहुं संदसि बारगाह में अकेलो हाज़िर थींदो। إن الذين آمنوا وعملوا الصالحات سيجعل لهم الرحمن ودا बेशक जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कया अनकरीब रहमान इन्हनि जे लाइ मोहब्बत पैदा कंदो। فإنما يسرناه بلسانك لتبشر به المتقين وتنذر به قوما لدا पोइ असां ही क़ुरान तुंहिंजी ज़बान ते ई आसान फरमाए छॾियो जो तूं इन जे ज़रिए परहेज़गारनि खे ख़ुशख़बरी ॾीं ऐं झगड़ालू माण्हुनि खे इन्हनि जे ज़रिए ड्रेजारी। وكم أهلكنا قبلهم من قرن هل تحس منهم من أحد أو تسمع لهم ركزا ऐं असां इन्हनि खां अॻु में केतिरियूं क़ौमूं तबाह कयूं, छा हाणे तूं इन्हनि मां कंहिंखे ॾिसीं थो या इन्हनि जी मामूली आवाज़ बि ॿुधी थो। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। طه ما أنزلنا عليك القرآن لتشقى ए हबीब असां अव्हां ते ही क़ुरान इन करे न लाथो जो अव्हां तकलीफ़ में पइजी वञो, إلا تذكرة لمن يخشى पर ही इन जे लाइ नसीहत आहे जेको ख़ौफ़ रखंदो हुजे। تنزيلا ممن
خلق الأرض والسماوات العلى उन जे तरफ़ां नाज़िल कयल आहे जंहिं ज़मीन ऐं बुलंद आसमान बणाया الرحمن على العرش استوى हू वॾो महिरबान आहे उन अर्श ते इस्तिवा फरमायो जीअं उन जे शान जे लाइक़ आहे له ما في السماوات وما في الأرض وما بينهما وما تحت الثرى उन्ही जी मिल्कियत आहे जो कुझु आसमाननि में आहे ऐं जो कुझु ज़मीन में ऐं जो कुझु इन्हनि जे विच में आहे ऐं जो कुझु हिन आली मिट्टी ज़मीन जे हेठां आहे وإن تجهر بالقول فإنه يعلم السر وأخفى ऐं जेकॾहिं तूं ॾाढियां आवाज़ सां ॻाल्हाईं त बेशक हू आहिस्ता आवाज़ खे ॼाणे थो ऐं उन खे बि जेको इन खां बि वधीक ॻुझो आहे الله لا إله إلا هو له الأسماء الحسنى हू अल्लाह आहे उन खां सवाइ कोई इबादत जे लाइक़ नाहे सभु सुहिणा नाला उन जा आहिनि وهل أتاك حديث موسى ऐं छा तो वटि मूसा जी ख़बर पहुती إذ رأى نارا فقال لأهلهم كثوا إني آنست نارا لعلي آتيكم منها بقبس أو أجد على النار هدى जॾहिं उन हिकु बाहि ॾिठी त पंहिंजे ज़ाल खे चयाईं बीह बेशक मूं हिकु बाहि ॾिठी आहे शायदि मां तो वटि इन मां को टांडो खणी अचां या बाहि वटि को रस्तो ॿुधाइण वारो लहां فلما أتاها نودي يا موسى पोइ हू जॾहिं बाहि वटि आयो त सॾु कयो वियो त ए मूसा أنا ربك فاخلع نعليك إنك بالوادي المقدس طوى बेशक मां तुंहिंजो रब आहियां सो तूं पंहिंजा जूता लाह बेशक तूं पाक वादीअ तुवा में आहीं وأنا اخترتك فاستمع لما يوحى ऐं मां तोखे पसंदि कयो सो हाणे उन खे गौर सां ॿुध जेका वही मोकिली थी वञे إنني أنا الله لا إله إلا أنا فاعبدني وأقم الصلاة لذكري बेशक मां ई अल्लाह आहियां मूंखां सवाइ को बि महबूद नाहे सो मुंहिंजी इबादत कर ऐं मुंहिंजी यादि जे लाइ नमाज़ क़ाइम रख إن الساعة آتية أكاد أخفيها لتجزى كل نفس بما تسعى बेशक क़यामत अचण वारी आहे क़रीब आहे जो मां इन खे ॻुझो रखां त जीअं हर साह खे उन जी कोशिश जो बदिलो ॾिनो वञे فلا يصدنك عنها من لا يؤمن بها واتبع هواه فتردى सो क़यामत ते ईमान न आणण वारो ऐं पंहिंजी ख्वाहिशी पैरवी करण वारो हरगिज़ तोखे इन जे मञण खां न रोके न त तूं हलाक थी वेंदे وما تلك بيمينك يا موسى ऐं ए मूसा ही तुंहिंजे साॼे हथ में छा आहे قال هي عصاي أتوكأ عليها وأهش بها على غنمي ولي فيها مآرب أخرى अर्ज़ कयईं ही मुंहिंजी लठ आहे मां इन ते टेक लॻाईंदो आहियां ऐं इन सां पंहिंजे बकरियुनि जे लाइ पन छाणींदो आहियां ऐं मुंहिंजूं इन में ॿियूं बि खोड़ ज़रूरतूं आहिनि
قال ألقها يا موسى फरमायई ऐं मूसा इनखे फिटी कर। فألقاها فإذا هي حية تسعى त मूसा उनखे हेठि उछलायो त यकदम उहा नांग बणिजी वई जेको डोड़े रहियो हो। قال خذها ولا تخف سنعيدها سيرتها الأولى अल्लाह फरमायो इनखे पकड़ ऐं डिॼ न, असां इनखे ॿीहर साॻी हालत मोटाईंदासीं। واضمم يدك إلى جناحك تخرج بيضاء من غير سوء آية أخرى पोइ पंहिंजे हथ खे पंहिंजे बाज़ू सां मिलाए बग़ैर कंहिं बीमारी जे खूब रोशन थी करे हिकु ॿियो मुआजिज़ो बणिजी निकिरंदो। لنريك من آياتنا الكبرى त जीअं असां तोखे पंहिंजियूं वॾियूं वॾियूं निशानियूं ॾेखारियूं। اذهب إلى فرعون إنه طغى फिरौन वटि वञ, बेशक उहो सरकश थी वियो आहे। قال رب اشرح لي صدري मूसा अर्ज़ कयो, ए मुंहिंजा रब, मुंहिंजे लाइ मुंहिंजो सीनो खोले छॾ ويسر لي أمري ऐं मुंहिंजे लाइ मुंहिंजो कमु सवलो कर। واحلل عقدة من لساني ऐं मुंहिंजी ज़बान जी गंढ खोल يفقه قولي त जीअं इहे मुंहिंजी ॻाल्हि सम्झनि। واجعل لي وزيرا من أهلي ऐं मुंहिंजे लाइ मुंहिंजे घर वारनि मां हिकिड़ो वज़ीर कर। هارون أخي मुंहिंजे भाउ हारून खे اشدد به أزري इन जे ज़रिए मुंहिंजी चेल मज़बूत कर। وأشركه في أمري ऐं इनखे मुंहिंजे कम में शरीक कर كي نسبحك كثيرا त जीअं असां तुंहिंजी घणी पाकाई बयान करियूं ونذكرك كثيرا ऐं तोखे घणो यादि करियूं। إنك كنت بنا بصيرا बेशक तूं असांखे ॾिसी रहियो आहीं। قال قد أوتيت سؤلك يا موسى अल्लाह फरमायो, ऐं मूसा, तुंहिंजो सवाल तोखे अता कयो वियो। ولقد مننا عليك مرة أخرى ऐं बेशक असां तोते हिकु ॿियो बि अहसान कयो हो। إذ أوحينا إلى أمك ما يوحى जॾहिं असां तुंहिंजी माउ जे दिलि में इहा ॻाल्हि विझी छॾी जेका हुन जे दिलि में विझणी हुई। أن اقذفيه في التابوت فاقذفيه في اليم فليلقه اليم بالساحل يأخذه عدو لي وعدو له وألقيت عليك محبة مني ولتصنع على عيني त हिन ॿार खे संदूक में रखी दरिया में फिटी करे छॾियो। दरिया उनखे किनारे ते छॾींदो त जीअं उनखे उहो खणे जेको मुंहिंजो दुश्मन आहे ऐं इन जो बि दुश्मन आहे। ऐं मां तो में पंहिंजी तरफ़ां मोहबत विधी ऐं त जीअं मुंहिंजी निगाह जे आदो तुंहिंजी परवरिश कई वञे। إذ تمشي أختك فتقول هل أدلكم على من يكفله فرجعناك إلى أمك كي تقر عينها ولا تحزن وقتلت نفسا فنجيناك من الغم وفتناك فتونا فلبثت سنين في أهل مدين ثم جئت على قدري يا موسى जॾहिं तुंहिंजी भेण हलंदी पई वई त उहा चवण लॻी,
छा मां तव्हांखे अहिड़ी औरत जी तरफ़ रहनुमाई कयां जेका हिन ॿार खे पाले, सो असां तोखे तुंहिंजी माउ वटि मोटाए आंदो त जीअं इन जी अखि ठरे ऐं इहा ग़मगीन न थिए, ऐं तो हिकु माण्हू खे क़तल करे छॾियो, पोइ असां तोखे ग़म खां छोटकारो ॾिनो ऐं तोखे ख़ूब आज़मायो, पोइ तूं केतिरा साल मदियन वारनि में रहें, पोइ ए मूसा तूं हिकु मुक़रर वाइदे ते हाज़िर थिए واصطنعتك لنفسي ऐं मूं तोखे ख़ासि पंहिंजी ज़ात लाइ बणायो। اذهب أنت وأخوك بآياتي ولا تنيا في ذكري तूं ऐं तुंहिंजो भाउ ॿई मुंहिंजूं निशानियूं खणी वञो ऐं मुंहिंजी यादि में सुस्ती न कजो। اذهبا إلى فرعون إنه طغى ॿई फ़िरौन ॾे वञो, बेशक उन सरकशी कई आहे। فقولا له قولا لينا لعله يتذكر أو يخشى पोइ तव्हां इन सां नरमी सां ॻाल्हाइजो, हिन उम्मीद ते त शायदि उहो नसीहत क़बूल करे या डिॼी वञे। قالا ربنا إننا نخاف أن يفرط علينا أو أن يطغى ॿिन्ही अर्ज़ कयो, ए असांजा रब, बेशक असां इन ॻाल्हि खां डिॼूं था त हू असां ते ज़्यादती कदो या सरकशी सां पेश ईंदो। قال لا تخافا إنني معكما أسمع وأرى अल्लाह फरमायो, तव्हां डिॼो न, बेशक मां तव्हां सां गॾु आहियां, मां ॿुधी रहियो आहियां ऐं ॾिसी बि रहियो आहियां। فأتياه فقولا إنا رسولا ربك فأرسل معنا بني إسرائيل ولا تعذبهم قد جئناك بآية من ربك والسلام على من اتبع الهدى सो तव्हां उन वटि वञो ऐं चओ त असां तुंहिंजे रब जा मोकिलियल आहियूं, तूं बनी इसराईल खे असां सां गॾु वञण जी मोकल ॾे ऐं इन्हनि खे तकलीफ़ न ॾे, बेशक असां तुंहिंजे रब जे तरफ़ खां हिकु निशानी आंदी आहे ऐं उन ते सलामती हुजे जेको हिदायत जी पैरवी करे। إنا قد أوحي إلينا أن العذاب على من كذب وتولى बेशक असांजी तरफ़ वही मोकिली वेंदी आहे त अज़ाब उन ते आहे जेको इनकार करे ऐं मुंहुं फेरे। قال فمن ربكما يا موسى फ़िरऔन चयो, ए मूसा, पोइ तव्हां ॿिन्ही जो रब केरु आहे? قال ربنا الذي أعطى كل شيء خلقه ثم هدى मूसा फरमायो, असांजो रब उहो आहे जंहिं हर शइ खे इन जे लाइक़ सूरत ॾिनी, पोइ वाट ॾेखारियईं। قال فما بال القرون الأولى फ़िरऔन चयो, अॻियुनि उम्मतुनि जो कहिड़ो हाल आहे? قال علمها عند ربي في كتاب لا يضل ربي ولا ينسى मूसा फरमायो, इन जो इल्मु मुंहिंजे रब वटि हिकु किताब में आहे ऐं मुंहिंजो रब न भुलिजंदो आहे ऐं न विसारींदो आहे। الذي جعل لكم الأرض مهدا وسلك لكم فيها سبلا وأنزل من السماء ماء فأخرجنا به أزواجا من نبات شتى जंहिं तव्हांजे लाइ ज़मीन खे विछाणो बणायो ऐं तव्हांजे हलण लाइ इन में रस्ता आसान कयाई ऐं आसमान मां पाणी लाथाई, पोइ असां तरह तरह सावक जा जोड़ा पैदा कया।
كلوا وارعوا أنعامكم إن في ذلك لآيات لأولي النهى तव्हां खाओ ऐं पंहिंजे जानवरनि खे चारियो बेशक इन में निशानियूं आहिनि अकुल वारनि जे लाइ منها خلقناكم وفيها نعيدكم ومنها نخرجكم تارة أخرى असां ज़मीन मां ई तव्हां खे पैदा कयो ऐं इन्हनि में ई तव्हां खे ॿीहर मोटाईंदासीं ऐं इन ई मां तव्हां खे ॿीहर कढंदासीं ولقد أريناه آياتنا كلها فكذب وأبى ऐं बेशक असां इन खे पंहिंजूं निशानियूं ॾेखारियूं पोइ उन कूड़ो चयो ऐं न मञियाई قال أجئتنا لتخرجنا من أرضنا بسحرك يا موسى चवण लॻो ए मूसा छा तूं असां वटि इन करे आयो आहीं जो असां खे पंहिंजे जादूअ जे ज़रिए असांजे ज़मीन मां कढी छॾे فلنأتينك بسحر مثله فاجعل بيننا وبينك موعدا لا نخلفه نحن ولا أنت مكانا سوى पोइ ज़रूर असां बि तुंहिंजे आदो अहिड़ो ई जादू आणींदासीं सो असांजे ऐं पंहिंजे विच में हिकु वादो मुक़ररु कर जंहिंखां न असां फिरूं ऐं न तूं अहिड़ी जाइ जेका बराबर फ़ासिले ते हुजे قال موعدكم يوم الزينة وأن يحشر الناس ضحى मूसा फरमायो तव्हांजो वाइदो मेले जो ॾींहुं आहे ऐं ही त माण्हू ॾींहं चढ़े गॾु कया वञनि فتولى فرعون فجمع كيده ثم أتى पोइ फिरौन मुंहुं फेरे हलियो वियो पोइ पंहिंजी साज़िश खे जमा करण लॻो पोइ आयो قال لهم موسى ويلكم لا تفتروا على الله كذبا فيسحتكم بعذاب وقد خاب من افترى उन्हनि खे मूसा चयो तव्हांजी ख़राबी आहे तव्हां अल्लाह ते कूड़ न हणो न त उहो तव्हां खे अज़ाब सां हलाक करे छॾींदो ऐं बेशक उहो नामुराद थियो जंहिं कूड़ हयो فتنازعوا أمرهم بينهم وأسروا النجوى पोइ उहे पंहिंजे मामले में पाण में मुख़्तलिफ़ थी विया उन्हनि लिकी करे मशवरो कयो قالوا إن هذان لساحران يريدان أن يخرجاكم من أرضكم بسحرهما ويذهبا بطريقتكم المثلى चवण लॻा बेशक इहे ॿई यकीनन जादूगर आहिनि ही चाहिनि था त तव्हां खे तव्हांजी ज़मीन मां जादू जे ज़ोर सां कढी छॾनि ऐं तव्हांजो घणी इज़त ऐं बुज़ुर्गी वारो दीन खणी वञनि فأجمعوا كيدكم ثم أتوا صفا وقد أفلح اليوم من استعلى पोइ तव्हां पंहिंजी साज़िश पकी करे वठो पोइ सफ़ ॿधी अचो ऐं बेशक अॼु उहो ई कामयाब थींदो जेको ग़ालिब ईंदो قالوا يا موسى إما أن تلقي وإما أن نكون أول من ألقى उन्हनि चयो ए मूसा या त तूं लठ हेठि उछलाए या असां पहिरियां उछलायूं قال بل ألقوا فإذا حبالهم وعصيهم يخيل إليه من سحرهم أنها تسعى मूसा फरमायो बल्कि तव्हां उछलायो पोइ ओचितो उन्हनि जूं रसियूं ऐं लठियूं उन्हनि जे जादूअ जे ज़ोर सां मूसा जे ख़्याल में डुकंदड़ मालूम थियूं فأوجس في نفسه خيفة موسى पोइ मूसा पंहिंजे दिलि में ख़ौफ़ महसूस कयो قلنا لا تخف إنك أنت الأعلى पोइ असां फरमायो डिॼ न बेशक तूं ई ग़ालिब आहीं
وألق ما في يمينك تلقف ما صنعوا إنما صنعوا كيد ساحر ولا يفلح الساحر حيث أتى ऐं तूं बि इन खे उछलाए जेको तुंहिंजे साॼे हथ में आहे इहो इन्हनि जे ठाहियल शयुनि खे ॻी वेंदो बेशक जेको इन्हनि ठाहियो आहे उहो त फ़क़ति जादूगरनि जी ठगी आहे ऐं जादूगर कामयाब नाहे थींदो किथे बि अचे فألقي السحرة سجدا قالوا آمنا برب هارون وموسى पोइ सभु जादूगर सजदे में किराया विया उहे चवण लॻा असां हारून ऐं मूसा जे रब ते ईमान आंदो قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم في جذوع النخل ولتعلمن أينا أشد عذابا وأبقى फिरौन चयो छा तव्हां उन ते ईमान आंदो मुंहिंजी इजाज़त खां अॻे बेशक इहो तव्हांजो वॾो आहे जंहिं तव्हां सभिनी खे जादू सेखारियो पोइ मूंखे कसम आहे मां ज़रूर तव्हांजे हिक तरफ़ जो हथ ऐं ॿिए तरफ़ जो पेर कपींदुसि ऐं तव्हांखे खजीअ जे थुड़नि ते फाही चाढ़ींदुसि ऐं ज़रूर तव्हांखे मालूम थी वेंदो त असां में कंहिंजो अज़ाब घणो सख़्त ऐं घणो बाक़ी रहण वारो आहे قالوا لن نؤثرك على ما جاءنا من البينات والذي فطرنا فاقض ما أنت قاض إنما تقضي هذه الحياة الدنيا उन्हनि चयो असां उन रोशन दलीलनि ते हरगिज़ तोखे तरजीह न ॾींदासीं जेकी असां वटि आया आहिनि असांखे पंहिंजे पैदा करण वारे जो कसम सो तूं जेको करण वारो आहीं कर तूं हिन दुनिया जी ज़िंदगी में ई त कंदे إنا آمنا بربنا ليغفر لنا خطايانا وما أكرهتنا عليه من السحر والله خير وأبقى बेशक असां पंहिंजे रब ते ईमान आंदो त जीअं उहो असां जूं ख़ताऊं ऐं उहो जादू बख़्शे जंहिं ते तो असांखे मजबूर कयो हो ऐं अल्लाह बहितर आहे ऐं सभ खां वधीक बाक़ी रहंदड़ आहे إنه من يأت ربه مجرما فإن له جهنم لا يموت فيها ولا يحيا बेशक जेको पंहिंजे रब जे दरबार में मुजरिम थी करे ईंदो त ज़रूर उन जे लाइ जहन्नम आहे जंहिं में न मरंदो ऐं न ई आराम सां ज़िंदा रहंदो ومن يأته مؤمنا قد عمل الصالحات فأولئك لهم الدرجات العلا ऐं जेको इन जी दरबार में ईमान वारो थी करे ईंदो जो उन चङा कम कया हुजनि त उन्हनि जे लाइ बुलंद दर्जा आहिनि جنات عدن تجري من تحتها الأنهار خالدين فيها وذلك جزاء من تزكى हमेशा रहण जा बाग आहिनि जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं हमेशा इन में रहंदा ऐं ही इनाम आहे उन जो जेको पाक थियो
ولقد أوحينا إلى موسى أن أسر بعبادي فاضرب لهم طريقا في البحر يبسا لا تخاف دركا ولا تخشى ऐं बेशक असां मूसा ॾांहुं वही मोकिली त रातो रात मुंहिंजे बाननि खे वठी हल ऐं इन्हनि जे लाइ दरिया में सुको रस्तो कढ तोखे ख़ौफ़ न थींदो फिरौन जे पहुचण जो न ख़तरो थींदो فأتبعهم فرعون بجنوده فغشيهم من اليم ما غشيهم पोइ फिरौन पंहिंजे लश्कर सां गॾु इन्हनि जे पुठियां हली पियो त उन्हनि खे दरिया ढके वरितो जीअं उन्हनि खे ढकियाईं وأضل فرعون قومه وما هدى ऐं फिरौन पंहिंजी क़ौम खे गुमराह कयो ऐं वाट न ॾेखारियईं يا بني إسرائيل قد أنجيناكم من عدوكم وواعدناكم جانب الطور الأيمن ونزلنا عليكم المن والسلوى ए बनी इसराइल बेशक असां तव्हांखे तव्हांजे दुश्मननि खां छोटकारो ॾिनो ऐं तव्हांखे कोहे तूर जे साॼे तरफ़ जो वादो कयो ऐं तव्हां ते मनो सलवा लाथो كلوا من طيبات ما رزقناكم ولا تطغوا فيه فيحل عليكم غضبي ومن يحلل عليه غضبي فقد هوى जेको पाक रिज़िक असां तव्हांखे ॾिनो आहे इन मां खाओ ऐं इन में ज़्यादती न करियो जो तव्हां ते मुंहिंजो गज़ब लही अचे ऐं जंहिं ते मुंहिंजो गज़ब लही आयो त बेशक उहो किरी पियो وإني لغفار لمن تاب وآمن وعمل صالحا ثم اهتدى ऐं बेशक मां उन माण्हू खे वधीक बख़्शण वारो आहियां जंहिं तौबा कई ऐं ईमान आंदाई ऐं नेक अमल कयाई पोइ हिदायत ते रहियो وما أعجلك عن قومك يا موسى ऐं ए मूसा तोखे पंहिंजी क़ौम खां कहिड़ी शइ जल्दी में मुब्तला कयो قال هم أولئك على أثري وعجلت إليك رب لترضى अर्ज़ कयईं इजो ही मुंहिंजे पुठियां आहिनि ऐं ए मुंहिंजा रब तुंहिंजे तरफ़ जल्दी हिन करे हाज़िर थियुसि त जीअं तूं राज़ी थिए قال فإنا قد فتنا قومك من بعدك وأضلهم السامري फरमायो असां तुंहिंजे अचण खां पोइ तुंहिंजी क़ौम खे आज़माइश में विझी छॾियो ऐं सामरी इन्हनि खे गुमराह करे छॾियो فرجع موسى إلى قومه غضبان أسفا قال يا قوم ألم يعدكم ربكم وعدا حسنا أفطال عليكم العهد أم أردتم أن يحل عليكم غضب من ربكم فأخلفتم موعدي पोइ मूसा पंहिंजी क़ौम ॾांहुं गज़बनाक थी अफ़सोस कंदे मोटियो ऐं फरमायाई ए मुंहिंजी क़ौम छा तव्हांजे रब तव्हां सां चङो वाइदो न कयो हो छा तव्हां ते मुद्दत डिघी थी वई हुई या तव्हां ही घुरियो त तव्हां ते तव्हांजे रब जो कहर टुटे सो तव्हां मूंसां वाइदे खिलाफ़ी कई आहे قالوا ما أخلفنا موعدك بملكنا ولكننا حملنا أوزارا من زينة
زينة القوم فقذفناها فكذلك ألقى السامري उन्हनि चयो असां पंहिंजे अख़्तियार सां तोसां वादे खिलाफ़ी नाहे कई पर क़ौम जे कुझु ज़ेवरात जो बार असां खां खणायो वियो हो सो असां इन्हनि ज़ेवरनि खे उछलाए छॾियो पोइ अहिड़ी तरह सामिरी बाहि में उछलायो فأخرج لهم عجلا جسدا له خوار فقالوا هذا إلهكم وإله موسى فنسي इन्हनि जे लाइ हिकु बेजान गाबो कढियो जंहिंजो ढगे वांगुरु आवाज़ हो पोइ माण्हू चवण लॻा ही तव्हांजो माबूद आहे ऐं मूसा जो माबूद आहे ऐं मूसा इन खे विसारे छॾियो आहे أفلا يرون ألا يرجع إليهم قولا ولا يملك لهم ضرا ولا نفعا त छा इहे नथा ॾिसनि जो इहो गाबो इन्हनि खे कंहिं ॻाल्हि जो जवाबु नथो ॾे ऐं इन्हनि जे लाइ न कंहिं नुक़सान जो मालिक आहे ऐं न नफ़े जो ولقد قال لهم هارون من قبل يا قوم إنما فتنتم به وإن ربكم الرحمن فاتبعوني وأطيعوا أمري ऐं बेशक हारून इन्हनि खे पहिरियां ई चयो हो त ए मुंहिंजी क़ौम तव्हां खे इन जे ज़रिए सिर्फ़ आज़मायो पियो वञे ऐं बेशक तव्हांजो रब रहमान आहे सो मुंहिंजी पैरवी करियो ऐं मुंहिंजे हुकुम जी इताअत करियो قالوا لن نبرح عليه عاكفين حتى يرجع إلينا موسى चवण लॻा असां त उन ते ॼमी वेठा रहंदासीं जेसि ताईं असां वटि मूसा मोटी न अचे قال يا هارون ما منعك إذ رأيتهم ضلوا मूसा फरमायो ए हारून जॾहिं तो इन्हनि खे गुमराह थींदे ॾिठो हो ألا تتبعن أفعصيت أمري त तोखे कहिड़ी शइ मुंहिंजे पुठियां अचण खां मना कयो हो छा तो मुंहिंजो हुकुम न मञियो قال يا ابن أم لا تأخذ بلحيتي ولا برأسي إني خشيت أن تقول فرقت بين بني إسرائيل ولم ترقب قولي हारून चयो ए मुंहिंजा माउ जा पुट मुंहिंजी दाढ़ी ऐं मुंहिंजे मथे जा वार न पकड़ बेशक मूंखे डपु थियो त तूं चवंदे ए हारून तो बनी इसराइल में तफ़रुक़ो विधो ऐं तो मुंहिंजी ॻाल्हि जो इंतज़ार न कयो قال فما خطبك يا سامري मूसा फरमायो ए सामिरी पोइ तुंहिंजो कहिड़ो हाल आहे قال بصرت بما لم يبصروا به فقبضت قبضة من أثر الرسول فنبذتهما قال بصرت بما لم يبصروا به فقبضت قبضة من أثر الرسول فنبذتها وكذلك سولت لي نفسي उन चयो मूं उहो ॾिठो जेको माण्हू न ॾिठो सो मूं मलाइक जे निशान वटां हिकु मुठ भरे पोइ उन खे फिटी कयमि ऐं मुंहिंजे नफ़्स इहो ई चङो करे ॾेखारियो قال فاذهب فإن لك في الحياة أن تقول لا مساس وإن لك موعدا لن تخلفه وانظر إلى إلهك الذي ظلت عليه عاكفا لنحرقنه ثم لننسفنه في اليم نسفا मूसा फरमायो पोइ तूं हलियो वञ बेशक ज़िंदगी में तुंहिंजे लाइ इहा सज़ा आहे जो तूं चवंदे हथ न लाइजां
ऐं बेशक तुंहिंजे लाइ हिकु वाइदे जो वक़्तु आहे जेको तोखां न फिरंदो ऐं पंहिंजे इन महबूद खे ॾिस जंहिंजे साम्हूं सॼो ॾींहुं ॼमी वेठो रहीं कसम आहे असां ज़रूर इन खे साड़ींदासीं पोइ ज़रो ज़रो करे दरिया में लोड़ींदासीं إنما إلهكم الله الذي لا إله إلا هو وسع كل شيء علما तव्हांजो महबूद त उहो ई अल्लाह आहे जंहिंखां सवाइ को महबूद नाहे हर शइ खे हुन जो इल्मु इहातो कंदड़ आहे كذلك نقص عليك من أنباء ما قد سبق وقد آتيناك من لدنا ذكرا ए हबीब असां अव्हां जे साम्हूं अहिड़ी तरह अॻियूं ख़बरूं बयान फरमाईंदा आहियूं ऐं बेशक असां पाण वटां अव्हां खे हिकु ज़िक्र अता फरमायो من أعرض عنه فإنه يحمل يوم القيامة وزرا जेको इन खां मुंहुं फेरींदो त बेशक उहो क़यामत जे ॾींहुं हिकु वॾो बार खणंदो خالدين فيه وساء لهم يوم القيامة حملا उहे हमेशा इन में रहंदा ऐं उहो क़यामत जे ॾींहुं इन्हनि जे लाइ कहिड़ो न बुरो बार हूंदो يوم ينفخ في الصور ونحشر المجرمين يومئذ زرقا जंहिं ॾींहुं सूर फूकियो वेंदो ऐं असां इन ई ॾींहुं ॾोहारियुनि खे इन हालत में उथारींदासीं जो उन्हनि जूं अखियूं नीरियूं हूंदियूं يتخافتون بينهم إن لبثتم إلا عشرا उहे पाण में आहिस्ते आहिस्ते ॻाल्हियूं कंदा त तव्हां दुनिया में सिर्फ़ 10 रातियूं रहिया आहियो نحن أعلم بما يقولون إذ يقول أمثلهم طريقة إن لبثتم إلا يوما असां खूब ॼाणूं था जेको उहे चवंदा जॾहिं इन्हनि मां सभ खां बहितर राय वारो चवंदो त तव्हां फ़क़ति हिकु ई ॾींहुं रहिया हुयो ويسألونك عن الجبال فقل ينسفها ربي نسفا ऐं अव्हां खां जबलनि जे बारे में सुवाल कनि था अव्हां फरमायो इन्हनि खे मुंहिंजो रब ज़रा ज़रा करे उॾाए छॾींदो فيذرها قاعا صفصفا पोइ ज़मीन खे बराबर पट करे छॾींदो لا ترى فيها عوجا ولا أمتا पोइ इन में न अण सिधाई ॾिसंदे ऐं न मथाई يومئذ يتبعون الداعي لا عوج له وخشعت الأصوات للرحمن فلا تسمع إلا همسا उन ॾींहुं सॾींदड़ जे पुठियां हलंदा माण्हुनि जे तरफ़ खां उन सॾींदड़नि जे लाइ हेॾां होॾां थियण न थींदो ऐं समूरा आवाज़ रहमान जी बारगाह में आहिस्ता थी वेंदा पोइ तूं होरिया आवाज़ खां सवाइ कुझु बि न ॿुधंदे يومئذ لا تنفع الشفاعة إلا من أذن له الرحمن ورضي له قولا उन ॾींहुं कंहिंजी शफ़ात कम न ॾींदी सिवाइ उन जे जंहिंखे रहमान इजाज़त ॾेई छॾी हुजे ऐं उन जी ॻाल्हि पसंदि फरमाई हुजे يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون به علما उहो ॼाणे थो जेको कुझु उन्हनि माण्हुनि जे साम्हूं आहे ऐं जेको कुझु इन्हनि जे पुठियां आहे ऐं माण्हुनि जो इल्मु इन जो इहातो नथो करे सघे وعنت الوجوه للحي القيوم وقد خاب من حمل ظلما ऐं सभु चेहरा इन जे हुज़ूर झुकी वेंदा जेको पाण ज़िंदा ॿियनि खे क़ाइमु रखण वारो आहे ऐं बेशक उहो शख़्स नामुराद रहियो जंहिं ज़ुल्म जो भार खयो
ومن يعمل من الصالحات وهو مؤمن فلا يخاف ظلما ولا هضما ऐं जेको इस्लाम जी हालत में कुझु नेक अमल करे त न उनखे ज़्यादती जो खौफ हूंदो न नुक़सान जो। وكذلك أنزلناه قرآنا عربيا وصرفنا فيه من الوعيد لعلهم يتقون أو يحدث لهم ذكرا ईअं असां इन खे अरबी क़ुरान लाथो ऐं इन में मुख़्तलिफ़ अंदाज़ सां अज़ाब जूं वईदूं बयान कयूं त जीअं माण्हू डिॼनि या क़ुरान इन्हनि जे दिलनि में कुझु गौर ऐं फ़िक्र पैदा करे। فتعالى الله الملك الحق ولا تعجل بالقرآن من قبل أن يقضى إليك وحيه وقل رب زدني علما पोइ अल्लाह घणो बुलंद आहे जेको सचो बादशाह आहे ऐं तुंहिंजी तरफ़ क़ुरान जी वही ख़त्म थियण खां पहिरियां क़ुरान में जल्दी न कर ऐं अर्ज़ कर ए मुंहिंजा रब मुंहिंजे इल्म में इज़ाफ़ो फरमाए। وَلَقَدْ عَهِدْنَا إِلَىٰ آدَمَ مِن قَبْلُ فَنَسِيَ وَلَمْ نَجِدْ لَهُ عَزْمًا ऐं बेशक असां आदम खे उन खां पहिरियां ताक़ीदी हुकुम ॾिनो हो पोइ उहो खेस विसरी वियो ऐं असां उन जो को मज़बूत इरादो न ॾिठो। وَإِذْ قُلْنَا لِلْمَلَائِكَةِ اسْجُدُوا لِآدَمَ فَسَجَدُوا إِلَّا إِبْلِيسَ أَبَى ऐं जॾहिं असां मलाइकनि खे फरमायो त आदम खे सजदो करियो सो इब्लीस खां सवाइ सभई सजदे में किरी पिया उन इनकार कयो। فَقُلْنَا يَا آدَمُ إِنَّ هَذَا عَدُوٌّ لَكَ وَلِزَوْجِكَ فَلَا يُخْرِجَنَّكُمَا مِنَ الْجَنَّةِ فَتَشْقَى सो असां फरमायो ए आदम बेशक ही तुंहिंजो ऐं तुंहिंजी घरवारी जो दुश्मन आहे पोइ ईअं न थिए जो उहो तव्हां ॿिन्ही खे बेश्त मां कढी छॾे पोइ तूं तकलीफ़ में वञी पवें। إِنَّ لَكَ أَلَّا تَجُوعَ فِيهَا وَلَا تَعْرَى बेशक तुंहिंजे लाइ जन्नत में ही आहे त न तूं बुखारो हूंदे ऐं न ई उघाड़ो हूंदे وَأَنَّكَ لَا تَظْمَأُ فِيهَا وَلَا تَضْحَى ऐं ही त न ई तूं कॾहिं इन में उञारो हूंदे ऐं न तोखे उस लॻंदी। فوسوس إليه الشيطان قال يا آدم هل أدلك على شجرة الخلد وملك لا يبلى पोइ शैतान उन खे वसवसो विधो चयो ए आदम छा मां तोखे ॿुधायां सदाईं ज़िंदा रहण जो वण ऐं उहे अहिड़ी बादशाही जे बारे में जेका कॾहिं फना न थींदी। فأكلا منها فبدت لهما سوآتهما وطفقا يخصفان عليهما من ورق الجنة وعصى آدم ربه فغوى पोइ उन्हनि ॿिन्ही उन वण मां खाई वरितो सो उन्हनि ते शर्म जूं शयूं ज़ाहिर थी पयूं ऐं उहे जन्नत जा पन पाण खे चिंबड़ाइण लॻा ऐं आदम खां पंहिंजे रब जे हुकुम में लग़्ज़िश वाक़िअ थी सो जेको मक़सद घुरियाई उहो न पाताई। ثم اجتباه ربه فتاب عليه وهدى पोइ उन जे रब उन खे चूंडे वरितो त उन ते पंहिंजी रहमत सां रुजू फरमायई ऐं ख़ासि कुर्ब जो रस्तो ॾेखारियई। قال اهبطا منها جميعا بعضكم لبعض عدو فإما يأتينكم مني هدى فمن اتبع هداي فلا يضل ولا يشقى अल्लाह फरमायो
तव्हां ॿई गॾिजी जन्नत मां लही वञो, तव्हां मां हिकिड़ा ॿिए जा दुश्मन थींदा। पोइ ए आदम जी औलाद, जेकॾहिं तव्हां वटि मुंहिंजे तरफ़ां का हिदायत अचे त जेको मुंहिंजी हिदायत जी पैरवी कंदो त उहो न गुमराह थींदो ऐं न बदबख्त थींदो। ومن أعرض عن ذكري فإن له معيشة ضنكا ونحشره يوم القيامة أعمى। ऐं जंहिं मुंहिंजी यादि खां मुंहुं फेरियो, पोइ बेशक उन जे लाइ तंग ज़िंदगी आहे ऐं असां उन खे क़यामत जे ॾींहुं अंधो उथारींदासीं। قال رب لم حشرتني أعمى وقد كنت بصيرا। उहो चवंदो, ए मुंहिंजा रब, तूं मूंखे अंधो छो उथारियो जॾहिं त मां अखियुनि वारो हुयुसि। قال كذلك أتتك آياتنا فنسيتها وكذلك اليوم تنسى। अल्लाह फरमाईंदो, अहिड़ी तरह असां जूं आयतूं तो वटि आयूं हुयूं, पोइ तो इन्हनि खे विसारे छॾियो ऐं अॼु अहिड़ी तरह तोखे छॾियो वेंदो। وكذلك نجزي من أسرف ولم يؤمن بآيات ربه ولعذاب الآخرة أشد وأبقى। ऐं असां उन शख़्स खे अहिड़ो ई बदिलो ॾींदा आहियूं जेको हद खां लंघे ऐं पंहिंजे रब जी आयतुनि ते ईमान न आणे, ऐं बेशक आख़िरत जो अज़ाब सभ खां सख़्त ऐं सभ खां घणो बाक़ी रहण वारो आहे। أفلم يهد لهم كم أهلكنا قبلهم من القرون يمشون في مساكنهم إن في ذلك لآيات لأولي النهى। पोइ छा उन्हनि खे इन ॻाल्हि हिदायत न ॾिनी जो असां इन्हनि खां पहिरियां केतिरियूं क़ौमूं हलाक करे छॾियूं जिन जी रिहाइश जी जायुनि में ही घुमंदा फिरंदा आहिनि। बेशक इन में अकुल वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। ولولا كلمة سبقت من ربك لكان لزاما وأجل مسمى। ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब जे तरफ़ां हिकु ॻाल्हि अॻे मुक़ररु थियल न हुजे हा ऐं हिकु मुक़ररु मुदत न हुजे हा त ज़रूर अज़ाब इन्हनि खे चुंबड़ी वञे हा। فاصبر على ما يقولون وسبح بحمد ربك قبل طلوع الشمس وقبل غروبها ومن آناء الليل فسبح وأطراف النهار لعلك ترضى। सो इन्हनि जी ॻाल्हियुनि ते सबर कर ऐं सिज उभरण खां अॻु ऐं इन जे गुरूब थियण खां अॻु पंहिंजे रब खे साराहींदे संदसि पाकी बयान कंदो रह, ऐं राति जे कुझु घड़ियुनि में ऐं ॾींहं जे तरफ़नि में बि अल्लाह जी पाकाई बयान कर, हिन उम्मीद ते जो तूं राज़ी थिए। ولا تمدن عينيك إلى ما متعنا به أزواجا منهم زهرة الحياة الدنيا لنفتنهم فيه ورزق ربك خير وأبقى। ऐं ए ॿुधंदड़, असां मख़लूक जे मुख़्तलिफ़ टोलनि खे दुनिया जी ज़िंदगी जी जेका ताज़गी फ़ाइदो खणण जे लाइ ॾिनी आहे त जीअं असां इन्हनि खे इन बाबति आज़मायूं, पोइ तूं इन जी तरफ़ पंहिंजूं अखियूं न फैलाए ऐं तुंहिंजे रब जो रिज़्क़ सभ खां सुठो ऐं सभ खां वधीक बाक़ी रहण वारो आहे। وأمر أهلك بالصلاة واصطبر عليها لا نسألك رزقا نحن نرزقك والعاقبة للتقوى। ऐं पंहिंजे घर वारनि खे नमाज़ जो हुकुम ॾे ऐं पाण बि नमाज़ ते साबित रहो। असां तोखां को रिज़्क़ नथा घुरूं बल्कि असां तोखे रोज़ी ॾींदासीं ऐं भलो अंजाम परहेज़गारी जे लाइ आहे। وقالوا لولا يأتينا بآية من ربه أولم تأتهم
بينة ما في الصحف الأولى ऐं काफ़रनि चयो ही नबी पंहिंजे रब वटां का निशानी छो नथो आणे ऐं छा इन्हनि माण्हू वटि अॻियनि किताबनि में ज़िक्र थियल बयान न आयो ولو أنا أهلكناهم بعذاب من قبله لقالوا ربنا لولا أرسلت إلينا رسولا فنتبع آياتك من قبل أن نذل ونخزى ऐं जेकॾहिं असां इन्हनि खे रसूल जे अचण खां पहिरियां कंहिं अज़ाब सां हलाक करे छॾियूं हा त ज़रूर चवनि हा ए असांजा रब तूं असांजी तरफ़ को रसूल छो न मोकिलियो जो असां ज़लील ऐं ख्वार थियण खां पहिरियां तुंहिंजी आयतुनि जी पैरवी करियूं हा قل كل متربص فتربصوا فستعلمون من أصحاب الصراط السوي ومن اهتدى अवां फरमायो हर को इंतज़ार करे रहियो आहे पोइ तव्हां बि इंतज़ार करियो पोइ अनकरीब तव्हां ॼाणींदव त सिधी वाट वारा केर हुआ ऐं कंहिं हिदायत माणी